खैर कोई बात नहीं, वा एग गई। इब मैं तन्ने मेरी एग की बात सुनाऊं, मेरी ससुराड़ की, समझ गे नी? मेरी ससुराड़ जाण की त्यारी थी, ड्रेस मेरी सब तै न्यारी थी। थोड़ी दूर चाले, बिल्ली रास्ता काट गई, म्हारी तो ढांडी सी नाट गई। टहलदे टहलदे अड्डे पे पहुंच गए, थोड़ी सी देर में एक सरकारी बस आ गई, भाज के लटक गए, हमने भी थ्या गी। भीतर बड़ के देख्या, कंडक्टर का नाम था लांडा, पोजीशन इसी जणु मारणा ढांडा। मेरा और उसका टिकटां पे झगड़ा हो गया, पहले बोधा फिर तगड़ा हो गया। मन्ने उसके दो चार लात घुस्से प्या दिए, फिर हम सवारियां ने बीच में पड़ के छुड़ा दिए। थोड़ी देर में मेरठ का बस अड्डा आ गया, सारी सवारी इस तरियां उतरी जणु भूख्यां ने दलिया थ्या गया। म्हारी भी उस दिन किस्मत जाग री थी, तले उतर के देख्या ससुराड़ की बस लाग री थी। झोला टांग्या नाड़ में अर जा पहुंचा ससुराड़ में। मेरी सासू भी निराली थी, सारा कुणबा तो कुछ कुछ अर वा सब तै काली थी। मेरा एक साला था, नाम था घेवर, प्यार तै कह दिया करदे उसने भैंसां का देवर। वो चाय बिस्कुट ले आया, मन्ने तो एक दो खाया, वो सारयां ने खा गया। थोड़ी देर में मेरा साला रोटियां खातर बुलाण आ गया। म्हारा भी उस दिन फूट रह्या भाग था, भीतर जाके देख्या बथुआ का साग था। मेरी सासू तो एटम बम थी, पर उसकी आंख्यां की लाइट थोड़ी डिम थी। वा दो कटोरियां में बेरा ना के ओल सोल कर गई। मेरा तो खांड अर मेरे साला के नूण धर गई। मेरा साला रोण ने हो गया, फिर सहज सहज कटोरियां ने धो गया। खा पी के सो गए, तड़के तड़क मेरी बहू तैयार कर दी। मेरी भी मौसा ने रुपयां तै गोज भर दी अर उसके कपड़्यां की गठड़ी मेरे सिर पे धर दी। चालती हाण मेरा साला बोल्या, रिश्तेदार, मेरी बाण ने डराइयो धमकाइयो ना, कोई गलती हो जा तो बिसराइयो ना। फिर मैं भी नीरा लठ था अर बात कहण में फट था। मन्ने कह्या, म्हारे गाम में सुथरी ढाल राखण की बाण सै, या जिसी तेरी बाण सै, उसी मेरी बाण सै।